बजौला का बजौला फिर से बजाओ। हंस के सवारी हेड ब्रेक लगा एजे हो गए समय के इशारा हो गई बा। ऐसे हमने के एजा से का बोले के हनुमान जी के बोले के हनुमान जी के बोले के एजे से हनुमान जी ऐसा देवता बनी। तुलसी बाबा लिखले कि चारों युग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा। एगो हमरा शंका है तुलसी बाबा के बात पर हमरा शंका है कि चारों युग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा। तुलसी बाबा लिखले कि चारों युग में रउरा पूजा भइल बा। सतयुग त्रेता द्वापर कलयुग चार गो युग बानू जी। तो त्रेता में भगवान हनुमान जी कहाँ बानी? प्रभु श्री राम जी के साथ। द्वापर में कहाँ बानी? झंडा पर बानी। कलयुग में कहाँ बानी? घरे घरे। तो सतयुग में हनुमान जी कहाँ रहले? व्यास जी बताइए ना हम ना कह। आखिर सतयुग में हनुमान जी चारों युग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा। तो सतयुग में हनुमान जी होइए ना कहिया कहता चरणा में गिर के कहता चरणा में गिर के अरे वह महावीर के दास खास तू राघुवीर। बबुआ जब प्रभु श्री राम जी सीता मैया लखन लाल जी गंगा तट के पार कर गए। जब गंगा तट के पार कर गए तब भील भिलनी के परिवार औरत कहली कि ए सखी ए सखी ए सखी कि सवर को तो हर के लागेले सखी सवर को के लागेले। सीता मैया जवाब देनी कि सवर को के गोरकू छोट भाई बाड़े। सवर को के गोरकू छोट भाई बाड़े ये हमरा लहुरा देवर लागेले। सखी बोला कि हमार सवर को के लेकिन आजू आज देवेंद्र भैया हमरा बाजार में चल जाए रउआ अपना परिवार के लेकर के रउरा सोचब कि तनी 2 किलो कुर्थी के दाल ले होता नहीं कुर्थी के दाल अभी खाए के है तब तक से राउर घरे वाला तब तक से सखी राउर परिवार के सखी ए सखी यह तो हर के लागेले। इस सखी जवाब दिया कि सखी ये नु हमार हस्बैंड बाड़े। लेकिन सीता मैया जवाब देहनी कि सवरकू के गोरकू छोट भाई बाड़े। सवरकू के गोरकू छोट भाई बाड़े ये हमरा लहुरा देवर लागले सखी। तब बोला कि हमार सवरकू के लगे कि कहता नि चरणा में गिर के अरे उहे महावीर के दास खास
विजय चौरसिया गार्जियन मुखिया जी 1000 रुपया पुरस्कार मिलल। हार्दिक अभिनंदन बा जितेंद्र चौरसिया लाइन होटल। हम यह चाहब कि और होटल चलत रहे। बबुआ विजय जी हार्दिक हार्दिक रुआ के हमरा तरफ से आशीर्वाद रही, रुआ राजा होकर राज करी। बबुआ लखन लाल के शक्ति बाण लगे, प्रभु श्री राम रोताली की हे लखन आँखी खोल, आखिर खोलो आँखी खोलो। कौना मुँह लेकर के जत्था में जाए लोग कहे कि परिवार के चलते भाई के मरवा दिले। उस समय हनुमान जी धवलागिरी पर्वत लेके आवतानी सजीवन भूखी संकट के मोचन मैया अपनी के लाल के संकट के मोचन मैया अंजनी के लाल दोसर कापी करी है जकरा फिर का चिंता गुडुआ हई फकीर के बनाई हाथ तक कदीर के कैसे कैसे तो एकरे में बोला लगा छप रहिया ये राखी तनी भाव बना का बता छप रहिया लवांड के भाव छप रहिया लवांड भगवान के दरबार में बानी। हम चाहब कि एक बार भगवान के नाम पर दोनों हाथ उठा करके जयकारा लगाई। जेकरा मालिक दू हाथ देले बानी, एक बार दोनों हाथ उठाई। जेकरा एगो हाथ में एक हाथ और जेकरा हाथ में एगो हाथ छला। हनुमान जी महाराज की, कृष्ण भगवान की। दुर्गा मैया के
से बोलिए कृष्ण भगवान की।